जय जोहार, जय जोहार, भैया। जय जोहार समारू भैया। जय जोहार। जम्मो संगवारी मन ला जय जोहार। छत्तीसगढ़ कॉमेडी शो तो बहुत धका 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 चलत हे। का है आज आप मन के पोटली में, बुधारू भैया? हाँ, आज में बहुत छोटे से है, लेकिन बहुत अच्छा है। अच्छा। हाँ, हंसी आही मस्त आप अच्छा, मन ला। बढ़िया हवे। हाँ, बहुत बढ़िया है एकदम। तो का सुनात हो आप मन? का है, एक ऑटो वाले, एक ओकर ग्राहक ह बोलथे, हाँ। "ऑटो आपका खाली है क्या?" ऐसे करके। हाँ। तो बोलथे, "हाँ।" तो बोलथे, "कहाँ जाना है?" हाँ। तो वो बोलथे, "गुरुद्वारा जाना है।" बढ़िया काम है भैया, गुरुद्वारा जात है वो, हाँ। ऑटो वाला ला सवारी मिल गई। हाँ, वो कि ऑटो जा, खुश हो गई वो। खुश हो गया वो। हाँ, तो वो बोलते हैं कि ठीक है, ये एक पॉलीथीन रख लो, मेरे लिए भी लंगर से खाना ले आना। ऐसे ग्राहक मिल जाही ना, तो ओकर जो है ऑटो वाला मन के तो दम ही निकल जाही कि साहब, वो अपन तो जाबे लंगर लेके आबे, अब मोर ले भी लंगर ले आबे करके। वैसे ये सरदार मन के अच्छा काम हवे। बहुत अच्छा करता गुरुद्वारा में जो है ना, हाँ। वो लंगर के व्यवस्था रहिथे। बहुत। और भूखे ला भोजन कराना सबसे बढ़िया काम है। बहुत। सबसे बड़ा महादान अन्नदान बोलथे भैया। बिल्कुल अन्नदान। एक फिर ऐसी बात है बुधारू भैया, मोला याद आथे, एक दिन मैं तोर घर गए रहे हूँ। अच्छा। तो मैं सुनत रहे हूँ बाहर बैठ के। हाँ। कि ते ह शायराना मूड में रहिसे, बारिश होत हे, हाँ, सावन के होत रहिस ना, हाँ, होत रहिस। अब भौजी है जो है अपन बनात रहिसे बढ़िया, हाँ, भजिया। बारिश में भजिया के हाँ, तो मजा ही कुछ अलग है, हाँ। ते तोला शायरी के दिमाग ऐसे, हाँ, रोमांटिक मूड में। मूड में। बुधारू भैया बोलिस। हाँ। का बोलिस हे? का बोलिस? हाँ। हमें तो अपनों ने लूटा। अच्छा, हमें तो अपनों ने लूटा। गैरों में कहाँ दम था। गैरों में कहाँ दम था। हमारी कश्ती वहीं डूबी, अच्छा। जहाँ पानी कम था। अपन पत्नी ला, हाँ, बताए कि, हाँ, भैया, हाँ, देख, शायर हो, इतना, हाँ, अच्छा, शायर हो। हाँ। बहुत फेमस शायरी है। बहुत फेमस है, बहुत। हाँ, लेकिन ओकर पत्नी भी बहुत जबरदस्त रहिसे भैया। अच्छा। वो भौजी है, अच्छा, जवाब दे बर, जवाब दे बर कम नहीं करिस होही वो। जो बंद कर दी। तो वो बोलिस, हाँ। एकर जवाब में, हाँ। तुम तो गधे थे, गधे ही रहोगे। तैं तो गधे हस, तैं गधे ही रहिबो। तोर भेजा में दम कम था। तैं गधे थे, गधे रहिबो। हाँ। तोर भेजा में दम कम था। अरे कश्ती वहाँ ले जाए के कहाँ जरूरत रहिसे, जहाँ पानी कम था। तो ऐसे नहीं है। समारू भैया, आप मन घलो ना, मोर तो बहुत, हमन मन के मोर बहुत मजाक उड़ाता। भौजी हमन मन के बहुत होशियार है भैया। बिल्कुल, होना भी चाहिए। अब भौजी के सामने बुधारू, हाँ, भैया, तारीफ करे ल पड़थे। चलथे नहीं। हाँ, अब जो बोल दिस वो गधे बोलिस, चाहे घोड़ा बोलिस, चाहे जैसे बोलिस, ओखर से तो जीत नहीं सकत। नहीं जीत सकन हमन। कोई जीत सकत है आप मन में से, तो मोला बता। कमेंट करके बताबे कि मैं अपन, जो है ना, बाई से जीत सकत हूँ करके। सब जन जो जैसे बोल दिस भैया, हाँ, वैसे ठीक है कि, हाँ, काबर ना तो भजिया मिली, ना चाय मिली। नहीं? हाँ, बिल्कुल सही बात है। ऐसे उदिम है हमन मन के अभिषेक मीडिया में छत्तीसगढ़ कॉमेडी शो समारू बुधारू के गोठ बात। अगर आप मन ला अच्छा लगत है, तो एला लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट करो कि कैसे और चुटकुला हमन मन बेहतर कर सकत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।